संगवारी हो, जय जोहार। मैं रोहित अउ आप देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, छत्तीसगढ़ी में किसम किसम के गोठ होथे, किसम किसम के बात आथे जाथे। वइसने अभी कई ठो बात ह आवत हे, जावत हे। अभी हमन निकले हन बस्ती में घूमे बर, अउ घूमे बर निकले हन त फेर हमन अभी सब झन सन गोठियाबो, शादी बर बिहाव गोठ ल गोठियाबो कि शादी बर बिहाव में का का घटना होथे अउ ये घटना मन ह कतक प्रभाव डाले रहिस ओ समय शादी बर बिहाव। तो बिहाव के साल हो गए? हमार बिहाव हे, मतलब 40 साल हो गिस होही। 40 साल हो गए, है ना? हाँ। त पहली बार देखे बर गिस भैया, त तोल कैसे लागिस? अच्छा लागिस। कैसे है? देखते साथ पसंद आ गए? हाँ। हैं? हाँ। अउ भैया ला? उहू लागे। त पहली बार जैसे निकले है नहीं, हाँ। त का धर के निकले रहे? का धर के निकले रहे? हाँ। कुछ धर के नहीं निकले रहे। त चाय पानी पहली वो समय? हाँ, चाय धर के निकले, चाय पानी। हाँ, कौन कौन गे रहिस देखे बर? बड़े मन गे रहिस हे, अउ नाच पार्टी के मन पूरा गे रहिस हे। त पहली नचकार रहिस का भैया? हाँ। त नचकार के तो मन आ गिस हे एकदम। हाँ, मैं हे मेला जात रहे हो नहीं? हाँ। हाँ, हे राजिम मेला। हाँ। गाड़ी बइला में। हाँ। तो मन नाच के आत रहिस, त उही तरफ ला देखिस हे, ओकर बाद अउ बोलाइस हे, त घर में देखिस हे। हाँ, हाँ। हाँ। त देखते साथ मन आ गे। हाँ। त जैसे अभी का होथे, लड़की लड़का दोनों झन ला नहीं, आमने सामने बात करे बर भेजथे, "जाओ जी, गोठिया डरो," ऐसे कि त वो समय इसने गोठियाए बर भेजिस? नहीं, नहीं, हमार माँ बाप के पसंद रहिस, तब दीस हे। हम तो देखी देखा नहीं होए रहे। देखी देखा नहीं, त तेत पसंद आ गे कहात रहे अभी। ओही, ओ किहिस हे, पसंद आ गे इसकी, त हाव कहिके माँ बाप मन का। नहीं त ते देखे रहे कि नहीं देखे रहे? देखे हूँ, इसने लछरहा देखे रहे। लछरहा देखे, त अब आ गे इहाँ, तब फिर इहाँ आ गे, त अब मन आत नहीं के था। मन नहीं आही का? तुमन झगरा होता नहीं हो? झगरा नहीं होबो? हाँ। होता झगरा। हाँ, का बात में झगरा होता ज्यादा? का बात में होता न, कमाई नहीं तेकर सेती होता। अच्छा। त झगरा होथे त कैसे करथे? ते भाग जाथे? नहीं भागन, कार भागबो? त? घर में रथन। अउ खाए पिए बर? खाए पिए बर खाथन, उहू देथन खाना। त कैसे वो रुसा जा रहिथे, त कैसे देथे खाए ले? रुसा देथे, मतलब खाना देखथे त दे देथन, चुपचाप मड़ा देथन। त मनाच नहीं? ऐ? मनाच नहीं? का मनाबो ओला? कैसे मनाथस? हैं? कैसे मनाथस? कैसे मनाथस? हाँ। खाना खा ले कथों, काय कथों? हाँ, खाना खाथे तहन फेर बने बने साग रांधथे तहन मान जाथे। हाँ, बने साग में का मतलब हे ओला? हाँ। खाना से मतलब? हाँ, हाँ। हाँ। तहन मान जाथे। त भैया जैसे पहली बार बारात गिस त कामे गे रहिस हे? गाड़ी बइला में। गाड़ी बइला में। के झन गे रहिस बारात? बहुत झन गे रहिस। त नाश्ता पानी काय खवाए? नाश्ता पानी मिक्सचर अउ हे दिस होही, ए, का कथे, मिक्सचर अउ पहिली ते मिक्सचरे चलत रहिस हे। मिक्सचर चलत रहिस पहले ना। ते नहीं खाए मिक्सचर ला? नहीं खाए, हम कहाँ खाबो? त का लाडू बनाए रहिस हे तुम्हर घर से बारात में, बारात ला का पोरसाए? मोतीचूर के लड्डू पापड़ दे रहिस हे। मोतीचूर के लड्डू। अउ के ठक सब्जी बनाए रहिस? ओ सब्जी के बारे में नहीं जाना बहू। का याद नहीं आत? नहीं याद रहिस। अउ कहीं बात के सुरता आथे, अउ तोल बिहाव बखत जे होए रहिस होही। हाँ। तुम्हर बिहाव में झगड़ा लड़ाई होए रहिस नहीं? हाँ। काकर काकर झगड़ा माते रहिस? एकरे माते रहिस हमर इहाँ के। कैसे? कैसे मतलब बाबू हा किहिस हवे, हाँ। अभी नहीं भेजा मोर बेटी ला, अक्ती बर भेजहूँ अइसे कहिके। हाँ। तहान मतलब हमर इहाँ का संगे भेज अइसे कहिके रुसा गे रहिस। रुसा त कैसे मानिस तहान? तहान भेजहूँ कि तहान मान गे। त अब्बड़ झगड़ा लड़ाई होइस होही ना? हाँ, बाबू सन होइस हे। त वो बरातीच के दिन झगड़ा? नहीं, बिदा पर गे रहिस त। अच्छा, त कतना दिन बाद बिदा? वो तुरंते बिदा होइस होही? भेज दिस किहिस, तहान नहीं रखन कहिस बाबू ह। हाँ। बड़ा गे रहिस हे भैया, हाँ। हो, भेजत नहीं आवे। मतलब तोल देखते साथ एकदम ओल पसंद आ गे रहिस, मैं तुरंते लेगहूँ, ऐसे हो गे रहिस हे, है नहीं? अभी काय कहि के बलाथस, जैसे ओल बलाना रहिथे नहीं, त काय कहि के बलाथस ते? ए जी कहि के बलाथों। ए जी कहि के बला। हाँ। अउ जैसे हमन ह काय कहिथन अभी के जमाना में, हाँ। I love you ऐसे कथन, त ओ छत्तीसगढ़ी में ते कैसे कहिथस ओला? हैं? हैं? कैसे कहिथे? इसने कथन। कैसे? I love you कहिके। छत्तीसगढ़ी में बोलना रहिथे तब कैसे बोलथे? वो तो हिंदी, ये हो गया अंग्रेजी। बस वही बात ला बोलथन। वाह, त अंग्रेजी में कहिथस मतलब? हाँ। हाँ, ठीक है। त अउ छत्तीसगढ़ी में बोलना होही त कइसे बोलबे? छत्तीसगढ़ी में बोलहूँ त कइसे बोलहूँ? हाँ, ले तो कहा। ए जी, अब्बड़ मया करथन तोर संग का। ठीक, हो गे। कहीं नहीं हो। हमला तो एक ठन रुपया ल धराइस, पापा ले किहिस, तिही ल जानथन ददा। अउ कामे गे रिहिस बरात? बरात तो बइला गाड़ी में गे रिहिस हे। फेर मैं हा बइला गाड़ी ले गे रिहिस, तिही भला जानथों। पहली बार देखे ल गिस त एक ठन रुपया ल धराइस, ओकर पाँव परे में रहिसे। हाँ। त एक ठन रुपया ल धराइस, ओ कका ससुर के नत्ता हे ते। हाँ, हाँ। उही ल जानथों ददा। त ते देखे त तोर मन नहीं आइस, मतलब, वो समय? हमन तो लड़की लड़का के पसंद नहीं रहिस ओ बेखन। सास ससुर मन पसंद करे, तिही ल जानथन ददा। हम तो लड़का ल हम नहीं देखे रहेन, ना हमला लड़की नहीं देखे रहिस। वो मन देखी के देखा होय, ओकर सियान आय रहे ते मन ह। हाँ। ये दे लड़की हरे गा फलाना, ते ये तोर पसंद हे नहीं कि उही मन पूछी पूछा होय। त पहली के जमाना में देखी के देखा नहीं होय। हाँ, हमन नहीं होय ददा, वो सब। जैसे अभी लड़का लड़की दोनों ल देखी के देखा कराथे, कोनो गोठ बात घलो करवाथे, जा गोठियाव दी 2 मिनट कहिके। नहीं, हमन नहीं जानन ददा वो सन ला। पहली वो मन जब पसंद कर हाँ, वो मन पसंद करे रहिसे, तिही छरे ददा, हमन नहीं जानन। वो सन के हेला। हाँ, अउ हम हा तो कुंवारी रहेन ददा, अउ हमर सियान हा दूजहा हरे। मन पसंद उही मन करे हे, अउ उही मन हमर दाई ददा मन हा। एक घांव आहे लड़का हा, हमन अउ नी फेरन, अइसे कहिके हमला दूजहा बर हमला शादी करे रहिस बेटा। हम नी जानन ओतक के बात ला। हम कहीं नी कहन, बाबू के ददा नी कहन, ना नोनी के ददा नी कहन। एदे ले अइसे होइस नहीं हे, अइसे कि कहन भाई। हम कोनो नी कहन, हमर आदमी हा, वो खुदे चाय बनाए, हमला दे चाय बना के। हम ओला चाय बनाए डरे हन, ते आ पी लेबे कि हम नी कहन। वो तो हमर ले आगू चाय बना डरे। अपने से बना डरे? अपने से बना डरे ददा। अउ खाना पीना घलो बना डरे? खाना घलो बना डरे, ते बूता कमात हस ना, ते गोबर कचरा करत हस, ले वो में साग ला भून देथों, भात ला पसा देथों। गरवा गाय रहा एक झन तान, डोकरी अउ डोकरा, अउ सियान ह रहा ते सियाने चे, बूढ़ी सास रहा, सास रहा, ससुर रहा। फेर वो मन ह वो तक ला नी गे करे, त हम गोबर कचरा करन। अउ का कथे, वो ह अपन बइसे बइसे अपन बढ़ई काम करा, कमाए के बेले वो काम बना डरे बेटा, हम कहीं नहीं जाना। मतलब तोला बहुत कम काम करवाए? हाँ, हमला बहुत कम। अब्बड़ मया करे तोर से? अब्बड़ मया करे बेटा हमला। हाँ, वो हा अपन बाई सन में एक घुटक गे रहिस साल दू साल, अउ वो हा अपन हेर के रंग चरित्र ला जान डरे रहिस हे। अउ हम हा लइका हम हाउस में आ रहिन बेटा, हम शादी करके हमला लाने रहिस हे। अउ हम हा सुखी संपत्ति से ओकर सन बुल के हन। हमर बर आगू आगू ले खुशी से सब चीज लान डरे। मतलब भारी मयारू। हाँ, भारी मयारू रहिस भाई। नेवन्नी ना रहन त। अउ उसने उहाँ भांठा हे बे, बहुत दूरिहा। त लोटा म पानी धर के बाहिर जान। अब तो जांगर खंग गे बेटा, घर घर में सेप्टिक आ गे। त उही सेप्टिक में जाथन भाई। हंसे के बेरा आता भाई, बूढ़ी सास रहा है। ते बखाने। नेवन्नी ना है, हमर घर आगू के मन डइकी कहा, डइकी। हाँ। नाती बहू डइकी कहा। हाँ। हमर घर डइकी आहे, ते गघरी गघरा ल फोरथे अब्बड़। हाँ। हाड़ी कुड़ेरा ल फोरथे, अइसे कहा बेटा, का करो? वो दिन ह नहा गे। त तुम्हर घर के बबा कहीं नहीं कहा जब कुड़ेरा फोर जाथे? कहीं नहीं कहा, वो तो लेवइया है। लेक ले लान बोनी, वो तहूँ उही चुही गोठ यार गोठ था, अइसे कहा है। मतलब तोर तरफ रहा है। हाँ। जब प्रकाश ह पहली बार देखे ल गिस हवे, त कामे गे रहिस हे? साइकिल में। साइकिल में गे रहिस हे? अउ बारात? बारात ये माने साइकिल में। अउ त नाश्ता पानी काय खवाए चलता हन? कहीं नहीं खवाए। अरे। हम आँखी लाग के। वाह। हाँ, साड़ी पहन के निकले रहे। साड़ी पहन के निकले रहे। अउ ना, ये नाश्ता पानी धरे रहे? हाँ, चाय धरे रहे। चाय धरे रहे। चाय धरे रहे, मिक्सचर रहिस हे, केला रहिस हे। हाँ। सही कहन भैया। अरे, कहीं बता छत्तीसगढ़ी में कैसे? हम नहीं कहन। छत्तीसगढ़ी में काय कहिबे? वाह। कहीं बता ना। नहीं कहन। छत्तीसगढ़ी में कैसे कहिबे? ए जी, ऐसे ए जी तो शब्द शुरू से चलत। हाँ। देखे हन, कलौंजी देखे हन। हाँ। अउ भात रांधे के काय कहा बोला? भात रांधे के ला काय कहा है? हे का हे? हड़िया। हड़िया, अउ ओमे तोपे के रहा तेला का कहे? परई कहे। अच्छा, अउ साग रांधे के? कलौंजी। अच्छा, ठीक है। भात पसाय के ला कुड़ेड़ा। हाँ, हाँ। हंसत हंसत गोठिया। कोनो ह पहली पूछे हे त इसने कहा गया, अब्बड़ मया करथन हम कोनो ला, ऐसे कहा है, वो एक झन के बात थोड़ी, सब ला बड़ मया करथन कहा है। नहीं कहन गा। ओ, करा गोठियाते हो। हैं? नहीं कहन हम, जीज कहन गा, उतना ही नहीं रिस ओ समय हमार। हैं? अब्बड़ मया करथन कहेन। मोर बिहाव होला तो मैं खुद ही नहीं जानों गा, बहुत साल हो गए। त ते पहली बार देखे बर गे हस? हैं, तुम्हारे यहाँ काकी ला, त तोला कैसे लागिस? अब वो ह त मोर से उमर में छोटे रहिस हे ना। कतक उमर में कम रहिस? वो ह कम से कम 18-20 साल के उमर रहिस हे, मोर ह 22 के रहिस वो टाइम में। त पहली बार देखे बर गे त तोला कैसे लागिस? बताइन गाँव के मन ह। हाँ। 18 साल चलत बाबू, इसे कहिके। हाँ, हाँ। हाँ, 17-18 चलत, इसे कहिके। कामे गे रहे बारात? भैंसा गाड़ी में गे रहेन का जी, ये तो मुल्ले ताय मोर ससुरार। अच्छा, मुल्ले। हाँ। के झन गे रहे बारात? अब्बड़ झन गे रहेन जी, 100-150 बारात। अउ नाश्ता पानी में का दे रहिस हे? कहीं नहीं दे। पहली कुछ नहीं दिस भैया। हाँ। 50 रुपया दे जाइस ते बिकटे। हाँ। वो टाइम तोला बतात हूँ। हाँ। वो तो मोला छोड़ के खुदे भाग गए। अरे, त वो पहली वो बखत तो हाँ, वो भाग गे गा, छोड़ के मोला भाग गे रहिस हे। हाँ, हाँ। भाग गए, वो अभी तक से वो बैठे थे। अरे, त अभी एक आध बार देखता त नहीं, नहीं। कोनो कर अमराय नहीं है? कई जगह अमराथे, वो तो मोला रगड़त जाथे, ओला ते का करता। अरे। हाँ। हाँ, वो मोला उसने मतलब रगड़त जाथे जी। अरे। वो साइकिल में रहूँ तभो ले ओला डर्रात रहूँ, ढकेल मत दे कहिके। मैं खुद ओला डर के रेंगथों। तो का करबे दादा? हाँ, ऐसे नहीं। हम तो काहीं धर के नहीं निकलेन, हमर दीदी संग में निकलेन, ओकरे घेंच ला धर के। ओकरे घेंच ला धर के। त लोटा में पानी वानी धर के, चाय वाय धर के? वो बाद में निकले हैं। कब? ओ, देख उख लिस हे तेकर बाद में। हाँ, हाँ। होवे, बिहाव होवे त बारात कामे जावे, वो समय कामे आय रहिस कका बारात? बैला गाड़ी। बैला गाड़ी। बैला गाड़ी में आय रहिस, के झन आय रहिस बारात? अब के झन रही ते नहीं जानव बेटा, तभो ले 50 झन रहिस होही। हाँ, अभी जैसे कका ल बलाना रहिथे त कैसे बलाथस, का नाम से कैसे बलाथस? माटी के बर्तन में तो रिहिस हे, लेकिन ओकर उपयोगे नहीं करेन बेटा। या इंचे रिहिस हे हड़िया ह। हाँ। अउ तो रांधत रहन, खोवत रहन, ते फूट जाए, दू तीन ठन फूट गे, धकर धकर तन टीना लानिस। अब रांधे नहीं आए तब फूट जाथे कहिके टीना लीस, कराही लीस। हाँ, हाँ। पहली जब बिहाव होके आए ते काकी, त का होय, नहवाए बर लेगे दुल्ही दुल्हन ला? हाँ, तरिया लेगे। तरिया लेगे, नहीं? हाँ। त वो तरिया लेगे, त उहाँ काय काय होय? करसा लो, तरिया पानी में हे करे खोजवावे। हाँ, खोजवावे, अउ? हाँ, खोजवावे, निकलाए। हाँ। त जेकर हाथ म अगवा आगे, तेला जीत गे कहा। हाँ। हाँ। अउ ओमे वहाँ हे मारे घलो का मुटका उटका? हाँ, वो मुटका मारे, के गोड़ में बैठारे ता, ते एक झन ह तीरे। कौन, कौन ह मुटका मारे? पति ह। अच्छा, घर वाला। काबर मारे? नहीं जानो बेटा, वो नियमे रिहिस हे मारे। के मुटका मारिस तोला? नहीं मारे, खींच दिस। खींच दिस, नहीं मारे। नहीं मारो कहिके? नहीं, खींची दिस। अच्छा, अच्छा। हाँ, एक झन ऐसे धर के खींचे ना, ये बैठारे तहन, हाँ, पानी रुकोय ता। हाँ, हाँ। हाँ, त खींच दिस, त नहीं मारे। अच्छा, ठीक। अउ एहे, हाँ। कांसी का एहे बनाए रहा है, तेला नहा के आते त मिर्गा, त मारत मारत आवे। कांसी के मिर्गा बनाए रहा है, त हाँ। ओला कौन मारे? दुल्हन बने रहती है, दुल्हन ह। हाँ। हाँ, मारत आवे त दुल्हिन ह उठावत ऐसे रखत आवे। हाँ, मिर्गा ला। त पहली बार काकी ल देखे ल गे त कैसे लागिस तोला? बने लागिस। त एके बार में पसंद कर डरे गा? हाँ, एके बार में पसंद होइस। त काकी का पहिर के निकले रहिस जब निकलिस पहली बार त? वो टाइम का रहिस गा, इसने सब वो हे त चलत रहिस सलवार फलवार। नाश्ता पानी? नाश्ता पानी नहीं रहिस, चाय रहिस। चाय धर के निकलिस? कामे गे रहे बारात? बारात ट्रैक्टर में गे रहे, मोर जमाना में शुरू हो गे रहिस 87 में ट्रैक्टर ह। महेश ले रहिस नवागांव वाले ह। हाँ, हाँ। तिहाँ से। हाँ, उही मोरे शादी में पहली बार ट्रैक्टर में गे हे। अउ आगे पीछे वाला मन नहीं गे रहिन कोई। त काकी घलो तो तुरंत पसंद कर डरिस? हाँ। वो हो गया। त आमने सामने बरोबर देखिक देखा हो कि सियाने मन देखिस? नहीं, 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 वो हमन देखे। अउ जैसे अभी जमाना में लड़की लड़का ल जाओ जी गोठिया लो, एक दूसरा ला पूछ लो कहीं कुछ ऐसे के। वो जमाना में नहीं रहिस हे। हाँ। तभो मोला बलाए रहिस भीतरी डहर, अउ सियान रहिस ते मन ह, सियान दाई रहिस ते मन ह। हाँ। तब वो मन ला मैं ह बताए हँव, पसंद आ गे दाई, अउ तो पूछ ले तोर बेटी ला कहिके। हाँ, हाँ। पढ़े लिखे रहिस गे, तभो समझदार हे, अउ बने घर के हे। हाँ, त ते नहीं गोठियाए तहन काकी से? नहीं, मैं नहीं गोठियाऊँ गा, मैं का गोठियाता हूँ तो नवा नवा में। वो तो का नाम हे बसंती, ऐसे के नहीं के? नहीं, नहीं गा, नहीं कहा ना। वो समय शोले आगे रहिस का गा? ना, ना, मैं पिक्चर विक्चर वाला नो हँव गा। हाँ। टीवी नहीं रहिस वो जमाना में तो का। हाँ, हाँ। वो गिने चुने काकरो घर रहे टीवी, लाइने नहीं रहिस हमर गाँव में तो। हाँ, हाँ। हमर समय में हड़िया कुड़ेरा रहिस हे। माटी के रहे का? माटी के बर्तन ला हंडी कहाय, खाना बनाए तेला हड़िया कहाय। हाँ। अउ कहे पसाए तेला कनौजी कहाय, एहे कहाय, वो कुड़ेरा। अउ वो सहे साग भूंजे नहीं तेला कनौजी कहाय। हाँ। अउ दूध दुहनी। हाँ, हाँ। अउ मइरका एहे कहाय ओला दही धरे तेला। दइहा ही। हाँ, दइहा। हाँ, दइहा। दइहा है नहीं? हाँ, ठीक, ठीक। वो देहे दे चुरोई ना, तेकर ओकर एहे ला तक खान गा। आजकल के लइका मन तो खाए नहीं। हमन अब्बड़ खावन। I love you ला का कहिबे गा ओला? हैं? ठीक है। हाँ गा, आजकल के लइका मन के वो जमाना में सब वइसने नहीं रहिस हे। हाँ। दादा दाई देख डरे ते देख डरे, हाँ। लेकिन हमर जमाना में हम खुद देखेन भाई। अच्छा। हाँ, हम खुद गे रहेन देखे बर, साइकिल में गे रहेन। वो हद कतको रहिन हे गा, पहली हंसी मजाक में लइका कोई ये रहाय, स्कूल नहीं आय, तेला लाए बर तक जावन। हाँ। तो मास्टर मन सन। हाँ, हाँ। और धर पकड़ के लानन। हाँ। पढ़ावन, तहाँ के रोज जावा। तो मार वार पड़े नहीं होला? वाह, बड़ मारे गा। हाँ। पूरी मर्जी मन है। हाँ, हाँ। लेकिन मार हा कम हो गे रहिस हमर जमाना में, ओतका मार नहीं मारे, वो रूल में ऐसे ऐसे मार देवे, तहाँ खो गे। नहीं मारे, मार धार कम रहिस हे। ओकर पहली वाले मन बताए हे, अब्बड़ मारे तो बोड्डी ल उठा देवे, तो का चेथी कान ल तीरे। हाँ। 96 में हरे। 96 में? त ते पहली बार गे हस, एहे देखे ला, तुम्हारे यहाँ भौजी ला, त तोला कैसे लागिस? कैसे लागिस? हैं? कैसे लागिस गा? कैसे लागिस? नहीं, अब के जाना तो एक के बार में देखते ही मन आ गे? हाँ। एक के बार में? एक के बार में। त के जगह गे जब बिहाव, ए, लड़की कोनो देखे? जगह नहीं गे हूँ। बस एक के झन ला देखे? बस। एक के झन। ढोंढा, ढोंढा। त एकेच घाव देखे हो, एकदम पसंद आ गे जी। तब जी, तब 10 बार देखी जी। अउ भौजी हे? सब पसंद, तबे तो आई जी। तब होता है। अरे का लोटा पानी धके निकली, डॉक्टर का धके निकली जी। अरे, चाय पानी नहीं रहिस? नहीं, वो पहली निकली तो लोटा पानी धके निकली। हाँ। तो तेकर बाद चाय पानी बाद में। तो वो समय वो का पहिरे रहिस हे? वो पहली स्कर्ट चैन चलत रहिस पहली। स्कर्ट चैन पहने रहिस। अब तो आए सब निपोर चांद है। हाँ, तो के झन गे रहे बारात? हमें तो आज 70 झन गे रहे बारात। 70 झन गे रहे? तब ट्रैक्टर में हुआ है। ट्रैक्टर में? तब जी। अच्छा। नहीं, नहीं, गाड़ा बिला थोड़ा ये हो गई, बंद हो गई। तो नाश्ता पानी का दे रहिस हे? नाश्ता पानी का दी, सेव मुर्रा दी, का दी। सेव मुर्रा जी? सेव मिक्सचर का। यार, वो तो सोच भाई बता भी नहीं जाने। नहीं, तो सोच भाई पूछा था ना, कैसे लागिस? बने लागिस। तो पहली बार जो देखे लगी, तो का धर के निकले रहे हे? कहीं धर के निकले रहे, चाय और पानी धर के गए रहे। और देखते साथ पसंद आ गए? दाई दादा मन के पसंद, हमार पसंद नहीं रहिस। पहली हुई मन पसंद करे ना? हाँ। कामे गे रहिस बारात? ओमन साइकिल में गे रहिस। साइकिल में गे रहिस। हाँ, कोई ठिकाना नहीं, अब्बड़ आदमी कते कर जान दे सर जी ते। तब बोले? वाह, पहली वो गोला वाला गिरही काहे नहीं है, वही देखत के हरे। हाँ। के साल हो गए? हाँ, बहुत दिन हो गए, है हाँ, नहीं? बहुत दिन हो गए। त यह ते पहली बार देखे ल गे हस, तुम्हारे यहाँ पहाटनी ला, त तोला कैसे लागिस? मैं तो नहीं, मैं देख भी नहीं गए हूँ। सियान मन जो धरा दिस ना, हाँ। सियान मन देख के जंगलिया है। हाँ, हाँ, हाँ। हमारे घर का जंगलिया है। हाँ। अच्छा, बहू का ऐसे कहते, अपने मन भी देखे और नहीं देखे, देखे और। ते नहीं गए, बिना देखे बिहाव कर डरे? हाँ। त जैसे पहली बिना देखे ते बिहाव कर, अभी के समय में कैसे करते? वो अभी समय जाए लगती ना। बिना आमने सामने देखे नहीं होतिस। गोलागिरी का है तो मैं ये रहे भिलाई में। हाँ, हाँ। एक जब फोटन में। अच्छा। ये टूरा रहा, ये भोसड़ी के तेती जाथे कहिके ओमन देखे चल दिस मन के। हाँ। अब देख के आ गे। हाँ। अब मोला जा कि भाई जा रहा है। का एती ओती भाग जाथे कि जल्दी बिहाव कर दिस का? हाँ। संगा साथ में रेंग जाओ, बही कमान चल दे। हाँ, हाँ। त तोर बिहाव होइस त अब ते कामे गे रहे बरात? वो साइकिले साइकिल गे रहे हमन। साइकिले साइकिल? हाँ, सुदर्शन स्टोर से बाहर नहीं। हाँ। 10-12 साइकिल उठाए रहे। हाँ। अब खुद में साले बाजा मोहरी और मोर साले शादी में बाजा मोहरी नहीं गिस। अरे। अब काला बताहन। त बिना बाजा के चल दे जी? बिना बाजा के गेन हमन। हमारे घर बड़े होशियार रहिस ना, का खर्चा करबो रे, अइसे कहि दिस। अरे। अब मोर मन में नहीं माढ़े साले। हाँ। सबके नाचे कूदे भगवान। हाँ। मोर में साले फऊ पर गए अइसे कहिके। हाँ। त बिहाव के दिन देखे नहीं पहाटिन ला? देखे। देखे? हाँ। त मन अइसे? कइसे करबे गा, सियान भाई तो मन नहीं है। सियान के मन ला मन का। मन है भैया, नहीं तो तोरो मन नहीं कहता मैं। हाँ भाई। हाँ, देखे तान एकदम खुश हो गए। हाँ। हाँ। त तुंहर वो हे जब पहली बार बोलना चाहिए, जब गए हच उहाँ, त बरात गए हो त का दिस नाश्ता में? नाश्ता में का जंगलिया मन वही दे। मुर्रा अउ सेव। अइसने घर वहाँ सुन रहा है साला मजे है, मंच। जे बैठे नहीं थे। का तब ढांगड़ा बराबर है ना, तेंगा पर कहाँ करिए। अच्छा, त अभी पहाटिन से झगड़ा लड़ाई होता नहीं? कभी कभी हो जाथे ना। त झगड़ा लड़ाई होता त कौन मनाथे? अब कैसे करे, वो वही मनाथे। वही मनाथे, कैसे मनाथे? हैं? कैसे? चन्ना खान तो होवा। हाँ। अरे मारे जेवर हवा ना, पांच झन गुड़ी अपन अपन घर को चल दिस। हाँ, हाँ। ऐसे कि मैं मोला मनाथा। त एक आध में भागे नहीं मइके? नहीं भागे, नहीं भागे। नहीं भागे, नहीं जाए, नहीं जाए का? लंबा है ना सर जी, मैं। हाँ, हाँ, हाँ। जात लोग का नहीं पर गई। ओकरे सेती लंबा मांगे हच का? और लंबा मांगे है ना। ये ज्यादा। और यही नहीं। हाँ। तो ओकर भाई रथे मोहारा, बोहारा मोहारा। हाँ। ऊंचे जही। हाँ, हाँ। एक तो कलार से ओकर भांटो रथे, पर दीदी, बड़े दीदी। हाँ, हाँ। ऊंचे चल दी। अच्छा। लंबा नहीं जाए। अरे एक तो मन उदास में चल दी नहीं, तो बड़े गुड़िया मोर इहे गे। हाँ, हाँ। इहा कहा। हाँ। ऊंचे चल दी। अच्छा। एक तो पूरी चल दी। तो नीचे जाए, नहीं जाए ना। तो पहली जैसे बर बिहाव करके घर में लावे, त नहवाए बर लेगे, हैं, तरिया में, है नहीं? तो तरिया में का का होए रहिस हे तुंहर बिहाव में? हमर बिहाव में यही बोरे का गघरा फाघरा ला। हाँ। गघरा ला तो आथे तब वो पानी वानी बोरथे का, पैसा वैसा निकालथे का तो। हाँ, हाँ। हाँ, वो जमाना गए सर जी अब। हाँ, हाँ। पहली जमाना। पहली जमाना अब तो गए। लाओ बस। हाँ। त अभी तोला जैसे बलाना होथे त का कहिके बलाथे पहाटनीन ह? वो हा, आ तो इसीलिए। हाँ। हाँ। तो दूसरा का टच करी। हाँ, हाँ। तो कका बला तो तोर बबा बला ऐसे की कर पड़ोसी मन का। अच्छा, अच्छा। ठीक है। अउ अभी जैसे पुराना समय में ना, वो माटी के बर्तन रहा। पहले माटी के बर्तन रहा है सब। नहीं, तो माटी के बर्तन रहा ना, तो ओमे मतलब खाना बनात रहिस होही पहाटनीन ह। हाँ, हम खाना बनाए ना। हाँ। तब तक वही रहा। हाँ। हंडी। हाँ, हाँ। अच्छा लोग मिठाई भी है, उन्हें के भात कुंवर रहा। हाँ। और कनौजी रहा है पहले, कनौजी। हाँ। ओकरो सब्जी अच्छे लगे। अब के सब्जी में मिठास नहीं है। अब मिठास नहीं, अब तो खाली साले वो गड़, दवाई पानी। हाँ, और खाली ये है कोई तेल साले फूल। टेस्ट नहीं आया हो। पहले के डबकत रहा कि अच्छा मिठास सब्जी वब्जी में। हाँ, हाँ। ठीक है।